जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। स्वागत हे आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन सीजी व्लॉग में संगवारी हो। उम्मीद हे कि आप सब स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी बढ़िया हूँ और हमेशा ही स्वस्थ मस्त रहिहू संगवारी हो आप मन ह। तो आज के मैं वीडियो में लाए हूँ छोटे मोटे अलर जलर वीडियो व्लॉग संगवारी हो। अगर पसंद आही, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। और शेयर सब्सक्राइब नहीं करहू चलही संगवारी हो, लेकिन छोटे से कमेंट जरूर कर दूहू, काबर कि मोला आप सब कोई के कमेंट पढ़े में बहुत मजा आथे। और मोर माथा के बिंदी कैसे लगत हे संगवारी हो, बड़े वाला माता जी वाला, आप मन बताहू। मैं पहली बार लगाए हूँ संगवारी हो अतना बड़े बिंदी, ठीक है। तो कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। संगवारी हो, टंकी के पानी भर गे हवय अउ नीचे म गिरत हवय, देख सकथो आप मन ह। तो मैं ह बंद करे ला जावत हवं संगवारी हो मोटर ला, काबर कि चाबी ला मोला ही दे के गे हवय। छोटी समय बंद चालू कर देबे, अइसे करके मोर मकान मालिक मन ह। अगर जल्दी जल्दी नहीं भागहूँ दीदी, त पानी ह ओती बोहावत हे, ओती कैमरा में देखही त मोला कही नहीं, छोटी वीडियो बनाए के चक्कर में एती बर पानी ला बोहावत हे, बिजली बिल बढ़ावत करके बड़ा। तो देख सकथो संगवारी हो, मैं पहुँच गए हवं अपन मकान मालकिन मन के घर म, अउ ओती बर टंकी के पानी भर गे संगवारी हो। तो मैं बंद करत हवं एती बटन ला, काबर कि कोई नहीं रहिसे तो चाबी मुही ल दे गे रहिसे, छोटी घर म रहिसे तो बंद चालू कर दी। देख सकथो संगवारी हो, ये हरे कुआं हमर मकान मालिक मन के, अउ ओती लाथे टेप नल के पानी संगवारी हो। अउ ये कुआं म भी पानी बहुत ओगरथे संगवारी हो। इही म के पानी ह सिंटेक्स म ऊपर म मतलब चढ़थे संगवारी हो मशीन के जरिए से। अउ कोन ह घर म रखथे कुआं, बताहू संगवारी हो। हमर मकान मालिक मन तो रखे घर अंदर कुआं, अउ बहुत पानी ऊपर के ला सुबह बंद करे लागे रे संगवारी हो, त मैं जावत हूँ ऊपर के लाइट ला बंद करे ला, नहीं तो चिल्लाही, बिजली बिल बढ़ात हे, छोटी है, जिम्मेदारी देहन ओला, त ऐसे करके। तो देख सकथो मैं पहुँच गए हूँ ऊपर, अउ ये दे लाइट जलत हे संगवारी हो ऊपर मन के, एला बुझा देथव, ठीक है। मैं जात नीचे हूँ। मोर मकान मालिक मन ह बहुत अच्छा हवय संगवारी हो, तभे मोर ऊपर बिचारा मन इतना भरोसा करके मोला जिम्मेदारी दे के गे हवय। मोला कतना बड़े जिम्मेदारी दे के चल दे संगवारी हो। मोर मकान मालिक मन ह अभी गाँव कुछ काम से गे हवय, तो देख सकथव मैं ह निभात हव अपन जिम्मेदारी ला। अभी भी गिर रहा है ना वो वाला। टेप नल का पानी गिर रहा है। आंटी। मत दिखाना भाई, तो मेरा शर्म आ रहा है। बैठे नहीं जा सकते। ठीक है, तो बताओ। देख, देखो, देखो ना, छोटी पूरा घर का मालिक हुई है, 12 रूम का दुकान का बंद करके जा रही। संगवारी हो, अंजलि दीदी ह पर्रा मंगाइस हवय हीना दीदी मन घर के, तो मैं हीना दीदी मन घर के पर्रा मांगे जाथव संगवारी हो। और देख सकथव ये पर्रा के डिजाइन कैसन है, तेला आप मन ह, है ना। हमर एती के पर्रा ह छछली रहिथे संगवारी हो, लेकिन ये ह बस्तर इलाका कती के आदिवासी वाला पर्रा हरे संगवारी हो। ओती बन के शादी बिहाव म यूज होथे वाला। ये ह थोड़ा गहिला जैसे हवय संगवारी हो। ओ दीदी भी ह इहीच म आज गहूं धोइस हवय संगवारी हो, मतलब गहूं धो धो के रखत रहिस, वही म मस्त से छटत रहिस पानी ह। तो अंजलि दीदी भी ह मांगिस हवय, मतलब मंगाइस हवय, जा छोटी ओकरे जगह के मांग के लाबे करके। तो मैं मांग के लेके दीदी ला देवत हवं संगवारी। देख सकथव कैमरा दूर हो गए हवय, तो वीडियो मतलब नहीं दिखत होही, हमन ह नहीं दिखत होबो अच्छा से, है ना। तो देख सकथव संगवारी हो, मैं ह दे के आवत हवं। अउ का बोलथे, ए हरे मोर मकान मालिक मन के घर संगवारी हो, दसरिया निवास शुभ लाभ लिखाए हवय, देख सकथव आप मन ह ना। इतना बड़े घर के जिम्मेदारी दे के चल दे हवय संगवारी हो मोला। तो देख सकथव पानी बंद चालू करे बर चाबी ल दे के गे हवय, है ना। तो ए हरे दसरिया किराना स्टोर, मोर वंशिका मोर संग ल नहीं छोड़त हे संगवारी हो। जैसने स्टाइल में मैं रेंगत हवं, वैसने अपनो रेंगत संगवारी हो। अउ ओकरा गोड़ हमन गोड़ ह दुनों कोई जरत हवय। काबर पानी गिरत रहिस हवय ओती, तो जल्दबाजी म चप्पल नहीं पहने नीचे आ गए संगवारी, घाम रहिस हे तो जलत हे। हाँ, ठीक है, चलो। देखो भाई, छोटी घर मालकिन हुई है, रूम का ताला बंद करके आ रही है। चला के आ रही, नहीं दिख रहा है। 12 रूम का मालकिन। 10-12 रूम का मालकिन है। तो चला संगवारी हो, आप मन ला होम टूर करात हव मैं ह अपन किराया के। तो एती बर नीचे, सबले नीचे वाला मन के रूम हरे संगवारी हो। तो नीचे में चार रूम हवय, देख सकथो आप मन ह, जो दो पर्दा लगे हो, दो रूम, एक रूम, तीन, और एती साइड में एक रूम और है संगवारी हो। तो चार रूम नीचे में है, एक, दो, तीन और ये चार, ठीक है। नीचे में चार रूम है संगवारी हो। अब चलो आप मन ला ऊपर रूम में ले जाहूँ, जहाँ मैं रहिथों सेकंड वाला फ्लोर में संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, आप मन ला दिखात हूँ दूसरा फ्लोर में। और यहाँ मैं अधिकांश खड़ा होके वीडियो बनात हूँ, शॉर्ट वीडियो, आप मन देखे हो ये जगह ला। तो देख सकत हो आप मन ह, एती तीन ठो रूम हवय संगवारी हो ये जगह। तो ये मोर पड़ोसी दीदी के रूम है और दोनों ह ओ भैया मन के रूम है, बैचलर रहिथे उखर, देख सकत हो। और ओती अंदर साइड, मतलब पोलकी साइड सामने म मोर रूम है संगवारी हो, चौथा, यहाँ के दूसरा फ्लोर पे चौथा। ऊपर में दो रूम है संगवारी हो। नीचे में चार, ऊपर में चार, आठ रूम। तो मोर ह सबसे एती मेन कोलकी में ये हरे चार रूम, चौथा ये हरे मोर रूम, ठीक है संगवारी। ऊपर में दो रूम हवय संगवारी हो, ऊपर के गेट लगे होही तो ऊपर में नहीं जावों, देख सकत हो, है ना। वो भी किराया में है, यहाँ 10 रूम ला पूरा किराया में दे हवय संगवारी हो, और अपन में रहिथे ओकर एक रूम ला किराया में दे हे। तो देख सकथव संगवारी हो, ए हरे तीसरा फ्लोर। तो तीसरा फ्लोर में दो रूम किराया में दे हवय संगवारी हो। ऊपर में जो गेट दिखत होही अगल बगल में, वही दो रूम हरे। और एती साइड में किचन है और एती छत है संगवारी हो। ऊपर में कोकरो घर में अचानक से दोपहर में जाना अच्छा नहीं लगे, है ना, अभी सोए के टाइम रहिथे कंझट करे ला, तेकर सेती ऊपर में नहीं गए हूँ संगवारी हो। जैसे बनिस वैसे वीडियो बना है। एती लइका मन खेलत हे, देखो आप मन। ये कशिश है, टकली हो गई है। कैसे कशिश, टकली कैसे हो गई? मम्मी टकली कर दी। क्या क्या खेल रहे हैं दोनों? केक वाला खेल रहे हैं। केक वाला? हाँ। क्या केक? पूरा पानी खत्म कर दी, जला पानी। संगवारी हो, आज मैं करवाए हूँ अपन मकान मालिक मन के घर के होम टूर। ओ पार वाला उकर घर संगवारी हो, जहाँ मैं गेट खोल के पानी बंद करे गे रहे हूँ, वो वहाँ भी एक रूम ला किराया में दे हवय संगवारी हो। और यहाँ जो मैं रहता हूँ वहाँ के 10 रूम किराया में दे हवय। यहाँ हमर संगवारी हो एक घर अलग के। मोर मकान मालिक मन भी ह बेचारा मन बहुत मेहनत करे हवय संगवारी हो। पहले ओ मन भी किराया के घर में रहत रहिस हवय, दूसर कोई के घर में संगवारी हो, लेकिन आज मेहनत करके कामयाब हो गए संगवारी हो। और आज 10 से 12 रूम ला किराया में दिए हवय। और किराया अगर कुछ भी काम नहीं करी मोर मकान मालिक मन है या मालकिन है, ओकर लइका भी है, फिर भी से किराया के पैसा में ओमन अपन जिंदगी सुखी से जी सकत हवय संगवारी हो, है ना। तो किराया के घर के शहर में बहुत महत्व हवय और रहना भी चाहिए, है ना। लेकिन हमन किराया के घर में ही ठीक हन संगवारी हो, हमन तो शहर में नहीं ले सकन जमीन, और जमीन ले भी लेबोन त बना नहीं सकन संगवारी हो, बहुत मुश्किल हवय। काबर यहाँ बहुत कीमती हवय, है ना, यहाँ के रेट बहुत ज़्यादा हवय शहर में।